बहुत निमन लागता जी। तो निमन ना लगी हो कहीं से कहो तो कितना प्यार से खियावत है अपने हाथ से कहतो ना ना लेकिन निमन है बाप हो बाप रसवा खाई सही क्या रसवा है रसवा गुड़ के अरे तहरा खातिर हम कतना जानता नहीं का नाम धरे के बबुआ के बबुआ जवन रो को हम तो ध दे तू बताओ तहार नाम दवा दवा हमार नाम जोड़ के का रखाई अरे वो बताई ना हमरा तो याद नहीं कि पड़त रहो नहीं के बता सकते कैसे कहलू मन काहे नहीं बता सकत मैं तू अपना लेगो तू बतावे वो हम बताए होइला यही कोन हमर प्यारा बतारा दुलारा ठीक लागला तन की से खाली तन तनी खाई में अभी तार के तन की सखी है हम नहीं कहत ना बुझाइले हां बताओ देखो तो कहता ना गाढ़ा रसा बटे एकदम नीमन देखे में लगता जब देखे में नीमन लगता खाए में कितना नीमन लगी बाकी ये भौजी गलत करे ली जा जब बना देली जा तो चूल्हा पर छोड़ के चल जाइला ई ना कि सब कोई के खिया दी बना देनी तो कजे ने केने केने गोल बैजा आ घरे एनिया में चूल्हा भी छोड़ देले बैजा कि कुकुर मुकुराई है एनिया से लेके चल जाई ए बुचो बनल आदमी खाती कि कुकुर खाती ए या करता रे छी पुली लेके आओ तो कहां भाई भौजी हो भाई रहे त कल कुकुर को चाट जाइनु भौजी कहां भाई लोग हमरा भूख नु लागल बा कबई के ताकत नहीं जा बैठ के कि केहू आए तो हमरा के दो खाना भौजी खातिर तो हमहु खो जाता है हमरो भूख लागल बा हमहु खाए खातिर ताकत नहीं हम तोरा का कहि सब कोई अब छिपा ले लेके टंटनावा चली जा घर आंगन में तब सुनाई कि खाना खियावे जो खोज ले अब हम जाई खोजे हो तू ही बताओ त ना जीबू तो एतर मुंह तब खइला बिना हम लेके अब खाई अब हम उता कम ना अरे जोर एक खोज के लिए खाली के साथ हमहु खा लेम तू खा लिए ना हम ना जी हम में जे वो गरम ना तो कुकुर को खा जाई त मुर्गा मछड़िया जो पैसा तोरो के देम हम 10 रुपया देम जो खोज के ले तो गरम बानू हां गरम जो मकी मुड़ा ना खाया मुड़ा हम खाई हम लिहनत मने ना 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 जो तो तू जा तू बोला के लिए हमें जे बैठा कहता हमरा कहते तोर तू जो हम जाई हां जो देखत रहे हम त मुड़ा खाई हां जो बड़ा चाहिए भी हम बतावा हो हमार लइका उनका पेट में पलता हमार भौजी के एकरा बुझाता मुड़ा कहते चूसम हम लार चुअता ई खइहन मुड़ा भइल भई ढेर चन्हाक आब तू खा ल मुड़ा देखो भौजी के ले जाके हम मुड़ा एक बार चुसावतानी तब कतना कहत लार चुअताटे तुमको लार कुल बन हो जाई अरे माई कुछ काम धंधा करे के छो मन नहीं करते कि बैठले बैठले कुछ करी अब सोचनी कि हई आटावा पलट दियो करे में तो इसको मन करता हो जीव हैरान हो गई यही से बैठ गई नहीं अयो माई जीव एकदम से हे भौजी का हो मछली कहां से लेके आ गई मछली हो तू न कतर मुड़ा खाई में लार चुना त लार चुना कहां से लेके आ गई हो हम ले लेंगे बना पड़े घर ही और का बहुत चिंता रहा अच्छा चली चली बहुत बढ़िया आयो बापन हाथ तुम कता रिक्स ले कोई हमार लोई का अच्छा चली ठीक बाटे हम कहां को होता नहीं जिनु बानी अब की होई बताओ के हिरवा हम मर दे और की हां हम कहीं कब देवर तो देवर कब ठीक हो ना होई त काहे के देवर समझ जा जब प्यार कइले बनी त देवर है नहीं आता नहीं आका ओहो ये जिनु बानी कहां बनी जे कहे लो भाई हम के तनो क्यों अपना के फुक किया दे ला बुझी चुप चाचा हां देखा तो बढ़िया लागत न है बहुत निमन लागत जी अब नाम लाग चुई बबुआ के अब ना चुई ना यही खातिर तारा कितना रिक्स लेके समझ जा हम ले ले मुड़ा तू नेहवा पिया नेहवा सुन ना नेहवा जो बिया हां ओ जी रोहे खाए खातिर हम बोले हमरा भूख लागल बाटे हां कि यही की वजह से ताको करे भगोल है बहाना के जो भौजी के लिया के आओ ना बुझाइल बहुत निमन लागता जी त निमन ना लागी हो काहे से कहो तो कितना प्यार से खियावत है अपना हाथ से कहतो ना ना लेकिन निमन है बाप हो बाप रसवा खाई सही क्या रसवा गुड़ के अरे तहरा खातिर हम कतना जानता नहीं का नाम धरे के बबुआ के बबुआ जवन रो को हम तो ध दे तू बताओ तहार नाम दवा दवा हमार नाम जोड़ के का रखाई अरे वो बताई ना हमरा तो याद नहीं कि पड़त रहो नहीं के बता सकते कैसे कहलू मन काहे नहीं बता सकत मैं तू अपना लेगो तू बतावे वो हम बताए होइला यही कोन हमर प्यारा बतारा दुलारा ठीक लागला तन की से खाली तन तनी खाई में अभी तार के तन की सखी है हम नहीं कहत ना बुझाइले हां हेनी ओके ए कितना निमन लागत होई ना बबुआ खात होई न हैं तारा का बुझाला तू कन्फर्म बाऊ कि ना बबुआ होई
हैं आई दादा तू का कहलू है खियाई के हई नहीं हां तार मन पसंद जौन ठीक लागी तो उन्हें खई ठीक है बा हैया अब बबुआ हमें करत होई का चल त बबुआ हैं का कहला हमरा कहला पापा हां तारा के मम्मी तब हमनी के पापा मम्मी में तो हमनी के पापा मम्मी कही अब एकरा जानकारी होई त माने एकर पापा हमी होई हां एकर पापा हमी होनी काहे न जानकारी हो जाए दे दुनिया में आई त बता दे हम बताइबू तो ओकर त जानकारी हो जाई तारा छिपावे के बराज हम जानता नहीं जानता हां हैया आहा बोल जान जी हमरा को छोड़ दे हम कैसे कहलू मैंने हम तारा के छोड़े खातिर मैंने इतना में रिक्स उठैले बनी हैं तोरे खातिर भी बताओ बियाह ले शादी ले अगुआ आवत सबके भगा देतनी हैं काहे खातिर के करा खातिर तोरे खातिर नु हैं के करा खातिर ये बात तो बस सही कहता नहीं जे देखिए खें अब चुसवाई हो बोला हां हेने के रसा में बोर के तू जौन कहबू तौन तोरे खातिर एकदम बताई जी हमार मर्द कैसन बाटे हां के हमरा से प्यार दुलार ना करला एकदम से कैसे रहे नी बात तो हम ही जानत तानी सोच ले कौन हमरा कैसे बरला काची माने के अमरत अरे तो हां ये तो बताई गांव समझ में नहीं जानत ताटे अब रहवे नु हां हमरा के कहल ना की हम किया था बनाते ओहो क्या पूरी माई बाबू बाप धरे कतना न्यू बाड़ी हो तू ओहो कैसे खियावे लो अब हम ना खाई ना खाई ना अब हम ना खाई तन के खा लो हई वाला हई दे ना यू ना खाई ना खाइबो मत खा हम बरियारी ना जाता ना इच्छा थार करी हमनी के बबुआ हटी ओई कतना सुगर होई हमनी एकदम उजर गोर धप धप होई ना हो बात तो सही एकदम नाम एकदम धरे के बाद जिला टॉप कावन सी धरे के बाद जिला टॉप हां ई का माने ठोका ठोका हम ना दे ठोके लगा हम ना ठोके लगा कुछ भैया ई का करत रहो माने तोहरा नहीं खिलाज लगत हो ऐसा ने में बड़ी तब तार लाट नहीं लगत तू का कहत रहो अरे तो पागल है कार भौजी के जाते बबुआ के घर बात लाट चू लगे ही से खिया देलो है माने हमरा कानवा पही नहीं के आखिया ना नहीं के ठीक बनू हम सब सुनिए सब देखनी का कहत रहो तू का कहत रही ठीक बनू का सुन ले पीछे बताओ का सुन ले हैं मैंने खिया दे तो खराब कर दे तू ही बताओ खराब कर दे में खराब होला कौन बात बटे बुची जी रहो बताइए बताओ लइका तहार हो कहत रहो आई मैया पगली का जी मर तो क्या माने हम सुननी त पही हो गेल हमर कानवा का बताओ ना ऐसे छरंग लगाई बरुआ लइका रंग नहीं खी लगावत हां का कहल चाहतनी एगो तो गलती कइले बड़ू ऊपर से हकट तो बड़ू बतावा ना ये छरंग वाला रहुआ बात देखी बुची जी कहतनी सोच ली रहुआ समझा दे भैया ना तो जानत नहीं कभी जा तो चुप रह कुछ चुप ऐसे ना तू बिया ने करत काम बना हुआ आयसन कोइला सना कहत हम बिया ने कर पढ़म लिखम ये पढ़त वाली बतावा ना बोलो जलाता ना काम काहे ना बोला जला फराक चाहिए कुर्ता चाहिए काऊ ची एमे हेयरबैंड चाहिए काऊ हमरा चाहिए के कुछ नहीं चाहिए हमरा के तू बतावा सब सब दादी हई दादी हई दादी बाबू ने जाके मड़ई पर निमन बताई लड़की कुछ ना इन्होंने बात कहली सब कुछ सुनबो करेली सन त ना बुझल काहे ना हां निमन बना तू निमन बनबा बतावा ना हम खेले बबुए खातिर नु बताओ तोर बबुए ना हो हमार ना हो आई मुड़ी लिया के खिया दला हम कहले रही कि हम खाई मुड़ी एही खातिर तू हमरा के चूल्हा भी ले भगाइला हनु ले आ दे तोरा के मुड़ी ले आ दे मुझे ले आ दे हम ना खाई मुड़ी हम जाते रही अभी कहत नु मैं ले तारा ये खिलाओ तू ये कहता बोलत ना जी बियाह खन कर जल्दी बियाह करवाओ इनका रुक ये कितना बोलत है जी बीत भर के बिया मन करता था के घर मंगी थुका दे सुन ना डरत नहीं कोनो काहे के डरत नहीं? तो कहबे करी हैं कोई तो डर का लागल बा एरी गोर के का है मेहरारू बताई ना ना के कर हो हैं राउर हई हां त समझ जा एकदम डटर रहे के बागर माइयो जानती है भौजियो जानती है त बात तारा कहे के बा ठीक बा ठीक बा नु हां तू डरा मत हम देखते क्या करते है नहीं ठीक बा नु आहा बाप ओ बाप मछली खात खात एकदम से पेट भर गलो अब तो इसको खाए के मन नहीं करत है चलो कितना मर लार चुत रे के मुड़ा खाए अब खा ले हनी तब बबुआ के लार ना चोई हां प्यार त कइले नु बानी भाई प्यार में तो हिम्मत बाटे आज मीटिनिया में गई रही परसों दिनवा
गोइला रही तो चल एलू लब्दू के गोइलो हाँ चल। जी कहता झगड़ा कइले रहे उ उपेंद्र बहू। हाँ ठीक तो कहले रहे करी ना झगड़ा काहे खातिर का निकला के बेरी नहीं के केहू निकाला तब ओकरा के जबरदस्ती निकाल ओकरा भी पैसा रही तबे न भरी काहे 10 दिन 1 हफ्ता 2 हफ्ता एने ना कर दियो आदमी शौके काहे थी करत हुए तो करतन जा कानून ठीक कहले रहे। अरे आजकल जन तही बनी अब बतावा हमरा के हमें पैसा के काम नहीं के हम काहे खातिर निकालम। हां तब अब लरियल में जल्दी तू निकाल हम कने भाई कुछ कह जा हम दूसरा के मत लेना काम चलो करम हम अपना मत लेना काम करम हमरा रहे आवश्यकता तब निकाल ले झूठा के पैसा के निकाल के खा ली आ तब अरे क्या कहला तब भरे खातिर बने बने छिछिया चली। अरे आजकल जन तही बनी कि बाल बच्चा चाहे मेहरानू से ऐसे ही आदमी के दिख हो जा गई बट परेशान हो गए बन सजी हैं कनी जा तनी थी करे ए देखी ना जी हमर हाथ का काहे बहुत सुरसुराता टू एकदम में दिमाग में नहीं के काम करत एकदम में बहुत सुरसुराता टे कोई नाम ले तो यही से सुरसुराता तो गुड़ उड़ ना खुजवाला जी सरसराला की हई हाथवा इतना खुजवाला बहुत खुजवाता। हाँ तो वो सुरसुराला ना आदमी कोन के नाम ला के याद करला तो होला ना। हाँ जी अरे का करी हमरा तो बुझाते नहीं के एकदम में एथी कर ले और बियावा तैयार हो गइले ना अभी का अभी छोटे छोटे ओकरा में ताज पाटा तो वे सोचनी खाद डाले के बगे तो हमार सोचनी दूसर का खाद डलाइल हनु तो बढ़िया से ये हो गइल बाटे जी। तब कहिए ना पाई अब लगले रह लगावइबे करम 2-4 दिन में लगावाई में ना, रोपनी तनी अब रोपनी खोज तनी आ आरी मोहनी करी ना तबे नु तो चल जाओ टोला के लइका करना दी हसन। हां जी उहे तो हमसे तनी आजू देखा तनी इनका भी फोनवा लगावा तनी का कहत हवन पैसा भेजियन तबे न आजकल जन तही बनी रोपनी के तुरंत ही हाथ पर पैसा में चाहिए दादा तब कहिए तो हो गइल आजकल ना रिकॉर्ड पट्टे दुकान ना देबू ना तावे पे त पड्डू के चल जते से दूसरा के करे भैया ठीक करत नु बता तो का हो गई जाके घर के डरा में देख लेते हूं हम तो देख के पगला गई नी बेरा यही से इतना तैयार होता सन अगुआ होता सन तो कहता ना बियाह ना कर पढ़ हम कहता ना छोटका भैया हां त का को देलो और ढीड़ा में जन ले ले बिया उन करे हटे लइका भारत बड़ा काल उलट जेबू देखो तो ये करा हमारे कनु मारबू उनका देखल लोग कैसे बोलत भौजिया के तब का आई दादा ई का कहत रे देखो तो मरद नहीं के हो कनिया काहे गोदी में बैठा के मछली खियावत त नहीं खेलौकत हमरा जा तनी आटा निकाले त सुने तनी तमार बतियाओ तड़न कहतन कि बबुआ के नीमन होई हमारे लेखा गोर होई हई हो हमरा के पापा कहवाई हो। आई हो रे मां अब हम का करी का करते सवतिया रे मरद बाहर बुए घरे में कुल खिलाए लागल कुल होखत टुए जी नाम कह देनी त हमारे के मारबे नु अब हम का करे कहां भी रे उ कहां बरे कहां नाम खियावतन कहतन लेते हूं खा ले बाकी केहू से कहनी ना तोरा का फराक किनम त हई किन दे रुक बच्चा ने बिया फुसलावत उन्नति तब घर में भौजा एक रखले बरन त का बेटवा बियाह करहन जी ए खाली हम मजाक कइले रहनी के जी ससी बाबू बियाह ना करम त बाक भौजी अभी पढ़ाई लिखाई न करम हो हमर उमेरिया अभी चल गइल बाटे ई तो सुन हमर हाथे गोला सुन गोला मत दिमाग ने के काम कर का करे का ना करे। आई हो दादा चल तले पर चल जाके हम देखी जाके देख हम देख लेनी उनका लगा डरा और कुछ देख रहे हो तब का वो खियात रही जूठू एक उनका मुंह में खियावत रही आ वो उनका मुंह में खियावत रही तब का ओ ही राम हम रखा नहीं कि मुड़ावा हम खाई में जात के देखा तनी एही से चुली भी हम बैठे रहनी भौजी जान जाइया कहतन जो ना रे बुचिए जो देख बड़की भौजी के बोला लियो उनका के बोला लियो माई के बोला लियो खाना देबे खातिर आ जैसे ही गनी मुड़ावा निकाल के ले जाके घर में औसारी घर पे खियावत हवन छोटकी भौजी भैया से ना बतियाली छोटका से ना उ त नतिए दो गला करेली। अच्छा लाट घाट एने बात कहां से बतियई हन काची लाते से मेरे करे रुकावत नहीं अरे बाप हो बाप घर में हनी के कावन ड्रामा होता टुए आ केहू बतावे लिसन नाही हमार ननद के अतना अछरंग झूठवा के लगैले रहीसन हनिए दुनो माई बेटी कि का बतलावेला ये कहल जाला कि हंसले घर में फंसेला आज फंस गइलू अब एकरा घरे माजा लेवे खातिर हम जाई कनियावा अरे का करता हो दादा देखा दे रंग रखले बाड़ी जे रंग के का करता रू कुछ ना है घर में बैठा रहनी है बोली
कतना दिन से सफर तनी हो गोड़ रंग खाती ना रंग पसर जाता हुआ तनी कहतू त ना तारा के खा बैठा देती या खड़ करा देती आय? मम्मी जी तारा के कहता आदमी मना करता कि तनी देखा हइसन दे बा उच खाला देख के चला उच खाला तू तनी उच खाला चला तारू दीदी जी देखी हम तो ओसही करतन पर मम्मी जी कहती कन्या के जे तने चलबू न वतन तन तन में तार शरीरिया निमन रही हाँ। यही से अपने से चलतनी उठतनी बैठतनी ना त मम्मी जी कनिया जान जा रतिया के उ बिछिया गड़ल नु कि बुझात रहे कि परान छौछिया गई तो अब कही दीदी हम तो देखो नहीं तो कनिया का तारा से लाज के बात कही हो राती के सुत रही नींद में जाना तारा भैया के गोड़ में बिछिया गड़ गइल बा जान जा तो खीसी निकलवा देले बानी बिछिया पायल मोय जनलू जा दिए दीदी कहू तब डाल ना त ऐसे ना रह जाए देखत तनी का हां डाले तनी जा तनी फूलल बा त निकल ले बा अरे मम्मी जी क्या ऐसे देखा तो सड़िया लसरा के पहनले बानी की बूढ़ी देखियन त बोले लगी हन तब का बोल जान जा लसराए के बोले के चल दे अजी दीदी बाजारिया में जाए त हम लोग कैसन किन के वो ले ले हम ना आलता बाजी अच्छा ठीक खत्म में करा में के देखत तनी के तार भैया अपना पसंद के लिए बनो 60 रुपया के मिलेला हां 60 रुपया वाला दीदी बहुत निमन लागत याजे के रंगले बानी हाई तो 10 दिन से बेसी के हो गइल हाई तो परसों या रतिया के रंग लेनी है जय दीदी निमन लागत दीदी अखन महंगा में के ना छुटेला हो कनिया ना जवन होय सब रहल ना दीदी पते रह जाला तुरंत छूट जाला मछरिया धैनी हो तार के त खइलू ह हां मछरिया खाल दीदी एगो खइने खाए के मन ना करत तू खाए में बड़ी निखुरी हरु जान जा तन तार ऐसन दे बाटे तनी खा पी बढ़िया से रह जानलू देवर बाबू कहां भाई उनका फेरा में तू झूठाई के नु बाड़ू अरे दीदी पूछा नहीं उ त अपन छुट्टा साण जेने मन करता ओने घूमल चलता न बियाह भइल बा ना शादी भइल बा उनकर कुछु के चिंता बटुए कहतने भी उम्र भइल बा जी बियाह शादी के हां तू ही त जाना तारू कि उनकर उम्रे नइखे भइल बुढ़ा जइया ना उम्रे नइखे भइल आ का जानी काहे हो कतना लइकिन के त मम्मी जी फोटो देखावा तारी कि बबुआ हाई पसंद बिया बबुआ हाई पसंद बिया कौनो के पसंदे नइखन करत मन के काटत चल जावन त निमन निमन ना होई आसान अच्छा अभी शादी करे के उम्र ना होई मन नइखे करते यही से वगन नइखी करत ए कनिया में तू ही बताव देखा उम्र समय से कौनो चीज निक लागेला जान लो बिना उम्र समय के ना निक लागेला ना हमार मन करला हो कनिया हम ना रंगल चाहि नहीं ऐसे पर रंग ले देखी त कितना ओकर से तनी सज गल त लागत कि निमन लागे लागल नीके ना लागे हो कनिया ऐसे ना रंगीना बुझाला ना कि मैं गोड़वे पतरा आ गइल बा कबो कबो ठीक लागेला ठीक है कहता वैसे ठीक लागेला हां देखी त कितना निमन लागे लागल हां खैनी हां हां जादी ओइसे करने नो कि देखी सब कोई खा लेना एक एगो बीमारी बा हो कनिया में रारून के जान जा कि उ ना खइहनु आज ले तू त खा लेवेलू आ उ ना खइहनु हम खा लेबनु ओकाती उ भी रंग पसंद घर में उ के पूछ मत कनिया में रारू मरद के इहे प्यार होखे के चाहिए ई बात दीदी जान जा ये प्यार होखे के चाहिए जान जा ए दीदी बताई हम तो ऐसन देह में बानी त काजो है आ ना हो तारा आ कहां तार मर्दा बटले बन के तू जुआबू उ कब जयन ड्यूटी कब खयन कब पियन ई कुल आदमी घरे रहेला ना तेकरा का आदमी हां ई कुल मिला हां निमन तनी लगेला अब बहरी भीतर एक कनी कुछ खाए के मन करता कहिया ना त कहबू बाद में कि मर्दा घरवा ना रहा कुछ खाए पिए के मन कइलस त ए दीदी हमर लइका के लर बहाना बना देली जा सब भल के ना लाइम जा ठीक बा चाहे नु देर बाबा एक दान में पूछते कि भौजी तारा का खाए के मन करता बोल हम लिया जतन हम खुद लिया के दे तनी कुछ आ उ बहंगवा कहां से पैसा पयन हो कि तारा के लियन तू खाली कहां से तू बेरी बेरी खाली उनकरे बतिया रटत हऊ अरे दीदी हटत नहीं बड़ा तारा के मान जान करतन हां भाई हमरा के भौजी कहलन आ तारा के भाभी कहतव न नायका में ऐसे तारा ढेर मोह लागता ना दीदी रहुओ नु एगो दे कहक से रहुआ बात बनावे लागनी लागेला की का बात बनावतनी कनिया ठीके नु कहतनी का गलती कनिया बताव कुछ गलती कनी हां ना ये दीदी कनिया नु के रंगवा निमन बा ओ कनिया 20 वाला ना हां देखत है कि ओइसे 20 वाला बा हां 10 वाला त पन छुछु रहेला ओ ना निक लागेला आज के बाद दीदी वही तरह रंगत त तनी ठीक निमन लागता हे तरे कितना निमन लागता तनी देखी त एगो हो तरह रंग तरह उजर उजर है मैं उजर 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 लौकेला केम कहवा छी दूधवा पियलू हरदिया वाला ई कुल बात छोड़ा तू दूधवा अपना फेरा में रहल कर ऐसे तनी पिए दे त ठीक बाटे आ हरदिया वाला पिए लगी त एकदम से मुंह के लागत दीदी हम पिए मन नहीं करत ओई मेहरारू नु सच्ची में बड़ी निखुरी अड़ू हो तार मर्दा ठीक करन के भौजी उ निखुर निखुर करेली बहुत खाए पिए में तनी ध्यान दी ह जा ठीके कहेलन तब रे दीदी त का करब खाए के मन तब ना का बोले सजी बबो आवत नु त कदा बाजार लागल बाटे बुध के
आ जाके तनी दाल तेवना ले ले आवस त अच्छा ठीक बा कह दिया कह दा आओ आएगो बात और सुना जरूरी बात ह आ तू कहां बिजी रहता हो त मर्द हमारा पर फोन करके मार खिसियात रन के भौजी कहां बिया तन देखा त बिजी बिया फोन करतन त उठावत नहीं खे बाग दीदी यही तरह खाली मां कहता नहीं माई से बतियावत रही त खूबी न वहां के फोन कॉल क के तबाह कइले बनी कि फोन तो काहे नहीं उठावत आ मरद बाहर भीतर बावन त बतियाए के नहीं वीडियो कॉलिंग सब संतोष करिहन तारा बतियावे के नहीं खे खेलावाड़ी आ कतना लोग तरसत है चीजवा खाती कि मर्दा एक बार फोनवा करी तू तो तनी बतिया लेती आ एगो तू बाऊ कि करत त तारा ढेर थी भाई और चतर ऊपर मोर ये कम ओहो अच्छा पूरा घर गोड़ा फरत ना हां खूब ने दुखाता तो से का कहीं एकदम से बर्दाश्त न क्यों होत बाकी में दबा दे तो तू लागत हो गई पागल है काजी दबावे के का बाटे इस तन में कब कब गोट टाय लगा त तुम दबा देवला आ त रोज रोज दुखाता टे आए बोले तहारा खातिर हम जो ना करे तोन खाली ओतने रह गुल बा समझ जा ओतने खाली रह गुल बा नो है तो हम का एकदम से लागेला नो अथु निकले रहे ने अजी दबा ले नो है हां पागल काजी आई सब मेरा सुत चला बैठ चला देखो तू कैसे कॉल माने सुतल जाला कुछ कोई ना जाला खाली सुतो ना चल रही थी आ सुनी कहत ले के कोई जानल लानु हो उ बात के कोई ना कॉल होई लइका भी हां यो बात वो ठीक है कहता नहीं आई हो जाए ऐसे करने की चली घर में देखत नहीं कुछ साफ है समर मन बड़ुए तो बताओ हमार बबुआ है में लइका हमार हां एक रहो हम रहो सब प्यार करनी रहो हमरा से करे नहीं हम ना करने ताले काहे ना हम कहां पता नहीं नती कहीं का नती कहीं का इहे कुल घर में बैठ के गुल खिलाता रे अरे चुरका तोरा के बियाह करे के कहत नहीं तने कहत त ना हमरा होई लेके पसंद के हेही बिल रखे के चलते ना आय आ तोर भत्ता नहीं के रे दोस्त जीण पीट देवर के लेके चलता रे आय सुत्ते जे तारा लाज शर्म घोर के लाज शर्म घोर के पी जी का छोदरे बारू न ढीड़ से ना तो मरती न तो पच दु के अभी मारम ढीड़ा पे तो फेंक देबू बोल दे ओने से जनलू बोला मत तनिक लाज शर्म नहीं के ये कुल करतेस रे मैं का सुन ले बताओ का सुना नहीं कहते तो हमारे लड़का हुए यही से हम बानी यही से तो बियाह नहीं करत जानिए तू जवन कहबू तवन चल ना तने हमरा गोड़ दबा दे त हमरा संगे सुती है ई हकीकत बात है सुन लिका ओटी तो जान बोले माने ठीक बा जान बोले तो हाला करबे तो तोरे तब आ ना बियाह त ना करती आई खलवाड़िया रखले न बियाह आई नतिया ही से नहीं बियाह करत ई का कहता नहीं रे तनको बुझाता रे का कहता नहीं का कहता नहीं झूठ कहता नहीं बना के कहता नहीं पूछा ना खाए जा का बैठल बड़ा तारा जी में काम नहीं खे जाते काम छी तो कहत रहो का कहत रहो वो करे के बा हां तारा भी ये कहने सटले तारा के कहने तेल लगाओ देखो तेल लगाओ तरला हां तेल लगाओ तला इन करे का हां हवे ना हां हटे चलाओ हटे ए एना सुना चुरुकिया कबाल चार दे धके अभी ये माने काम छी कबर ले बनती थी भइबा खबर ले मेनू तनिको लाज है बा कि भौजाई में अतारे सामान होली सन का माने सामान होली सनु है सनानु हां हो दादा पने रे बताओ जा खाली पूछो तब जे बियाह होई कि ना होई करबो बियाह कि ना करबो ना कमाई बा मत के तारे का अपन बेटी माने कमाई तबे खाली बियाह होई ना अरे दोगला झूठ बोलबे रे हम नो घर लिये रही रे कुत्ता चलो जाए तो फोटो ले तो कहत ना देखम अब नहीं क्या करे के बियाह तकल तो मार तो तारा के केहू ना ठेले मार तो 25 ना की नहीं ऐसे छियातारी ना छियातारी ऐसे पूछत है ऐसे बियाह पूछत है मैं त मजा मिल त का बियाह कर काहे के करी भौजाई के रख अब जान बोलू जान उनके संग रही रहो देबू तो का तोरा से तोरा लाज ना लागल रे हाय तोरा लाज लागल कि ना लागल भतार ना रहे हाय बता रहे कि ना रहे भकुआई का भात अखे बता के त भेजले बड़ी कमाए के बहर त कोई त मजा लुटतारी त कोई त हमरा मन करता त गोर के बैठे रहते करे के उहे नातिया कमाई गो रही त नातिया हम त काहे खातिर कमाई अब तो ना जाई बात जाए तो लिया के जाई हां सुनात नहीं का कान खुल के फोन करके बुलावा तनी ओकर मुंह पे कहिए तो बुला के असई छोड़ी लाते मुंह के काड़ी लिया रे भैया लिया रे फोन लिया बड़का भैया फोन लगाता लिया अरे तो तार मोची आ दड़िए जतना बढ़ाइले बड़ मैं छील छाल के रख दे हां छील के चला जाओ निके हां ई घर में कौन कौन ड्रामा करता हमर तो दम मन रुवाइन पर आइन होगा जी और घरे में त नागिन बिया
के जवन देवरो के छोड़त नइखे एगो तो हइये न रहली है बेचारी। ए दीदी जी बेरी बेरी पूछे कि कहां बन बबुआ जी त हमारा का बुझाइल कि एकनी का गुल अरे को दिन तो हम देखन तो घर में तो हम कने असही देवर हवे मजाक वजाक करत असही आवत जाता त का हो गइल हम जानते थे ये कुल करता ईसन हैं टोलो माले कहि न त मतरिया घर में गुल खिलाते ऐसे बेटा के बियाह ना करतला पे अपन परेला इहे आज हो गइल बाटे। नतिया हसवाते न बा हसवा ले